यूट्यूब के दर्शक भैया बहनी लोगन के डॉक्टर भोला प्रसाद आग्नेय के सादर प्रणाम बा। आज हम अपना स्टूडियो में आमंत्रित कैले बानी जानन मालल व्यंग्यकार, कवि, साहित्यकार डॉक्टर शत्रुघ्न पांडे जी के। यहाँ का इंटर कॉलेज में प्रधानाचार्य पद से अवकाश ग्रहण कैले बानी। यहाँ के भोजपुरी रचनन के संग्रह पर उत्तर प्रदेश हिंदी संस्थान से राहुल संस्कृत गायन पुरस्कार मिल चुकल बा। यहाँ का व्यंग बड़ा करारा होला, एकदम बखिया उजड़ देला। राजनीति के जो स्थिति बा, आज़ादी मिलला के बाद जो लोकतंत्र के दुर्दशा बा, वो पर यहाँ के बहुत बढ़िया रचना बा। हम चाहते हैं कि यहाँ के वह रचना सुनाई कि मुख में राम बगल में छुरी। वह आजकल नेता लोग करता, मुख में राम रहता बगल में छुरी धैले रहता लोग। तो आई अब सीधे हम आपके जरूरत नहीं डॉक्टर शत्रुघ्न पांडे जी से सुनी सके। मुख में राम बगल में छुरी, जनता के खूबे भरमाल। राम राज के नारा बोलो, रावण के गले लगा लो। मनमानी नेताओं के बा, मनमानी नेता लोग के बा। अकबक रोजे बोले के बा, ऊपर परो देशभा टूटो। वोट बैंक के खोले के बा, त कुर्सी के हथियावे खातिर जयचंदन से हाथ मिला लो। कुर्सी के हथियावे खातिर जयचंदन से हाथ मिला लो। मुख में राम बगल में छुरी, जनता के खूबे भरमाल। तुष्टिकरण के खूब जियवल, विघटन के तू जहर पियवल। सत्ता के हथियावे खातिर डाकू खूनी चोर मिलवल। आनर बहिर गूंग जनता के जैसन चाह पाठ पढ़ाल। राम राज के नारा बोल, रावण के गले लगाल। खाली अपना स्वार्थ में रोजे नाया तू नियम बनवल। भाषा धर्म पंथ जाति में बांट के सब में भेद बढ़ावल। तो देश प्रेम भाईचारा में आग लगा के खूब जराल। मुख में राम बगल में छुरी, जनता के खूबे भरमाल। आपन कर्जा टैक्स बा जतना पूरा पूरा माफ कराल। खाली घर के हित नात लड़ो चुनाव ई पास कराल। तो आपन कोटा भत्ता सुविधा, आपन कोटा भत्ता सुविधा जतना चाह फेर बढ़ाल। राम राज के नारा बोल, रावण के गले लगाल। गिरगिट लेखा रंग बदल के क्षण में हेने क्षण में होने। रसगर जौना दल के देखल, क्षण में ही ओ गईल ओने। तो दल आदेश के लाते मरल, सोचल आपन दांव लहाल। मुख में राम बगल में छुरी, जनता के खूबे भरमाल। राम राज के नारा बोल, रावण के गले लगाल। देश रसातल में पहुंचवल, आंख मूद के मजा उड़वल। लोकतंत्र के कबूर खोद के राजनीति के सूली चढ़वल। तो कुर्सी खातिर जाति जाति के खूब लड़वल, खूब लड़ाल। राम राज के नारा बोल, रावण के गले लगाल। हम बनरन के खूब नचाल, जैसे चाह जाल बिछाल। भ्रष्टाचार घोटाला कई के जितना चाह माल पचाल। अरे रोज रोज के झंझट छूटो, देशवे अपना नावे लिखाल। राम राज के नारा बोलो, रावण के गले लगाल। मुख में राम बगल में छुरी, जनता के खूबे भरमाल। भाई बहन दुआ सब देखनी अब्बे डॉक्टर शत्रुघ्न पांडे जी अपन करारा व्यंग आजकल के नेता लोगन पर कि जो लूटपाट मसौले बा लोग, जेके खाली कुर्सी मिल जाता, जे खाली विधायक सांसद बन जाता, वो 8-10 पीढ़ी खातिर कमा के धो देता। जनता दिन पर दिन गरीब भइल चल जाती है।
ओकरा के रोटी मुहाल बा, आ वहाँ लोग हीरा मोती बटोर के रख रहा बा लोग। यही से यहाँ के अंत में कह देनी है कि रोज रोज का झंझट छोड़े आ देशवे अपना नामे लिखवा ला, कुल काम खत्म हो जाओ। तो ये इतना बढ़िया व्यंग रवा सब सुन ली। अब आज के एपिसोड में बस इतना। अब अगले एपिसोड में फिर मुलाकात हुई। चलत चलत फिर हमारे को नहीं हो रहा कि अगर अगले हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो के लाइक शेयर कमेंट करत सब्सक्राइब करें, ताकि ऐसे हम रोज़ हमारे सबके सामने एगो न एगो कवि के बुलावत रहीं, कुछ सुनावत रहीं। हमने का संबंध चलत रहो दूसरा के संगे, कदम से कदम मिला के चली जा। तो अब हमके आज्ञा दी, तब तक खातिर अगला एपिसोड में फिर भेंट हुई। अच्छा, धन्यवाद, नमस्कार।